जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम इन्ना प्रोफेसर चौठी उराँव गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन और वीडियो एकासे लग्गी, कई दिन और एकासेम भी समझा के तेंगना रई, होले नीम कमेंट नू तेंगके बाके होले और इदिन बढ़िया से तेंगना गही एंग्है चिहुट रओ। तो लगे प्रोफेसर चौठी उराँव गही जीवनी के बारे नू ओरे नन्दन। प्रोफेसर चौठी उराँव गही अद्दी पद्दा कोच्चा तली, कोच्चा पद्दा गुमला जिला ता सिसई ब्लॉक नू मनी। इदी गही कुन्दुरना 1962 ईस्वी चान नू मंजकी रई। तम्बस गही नामे मू चरवा उराँव अरा तंग्यो गही नामे मू नदिया उराँव तली। इदी गही टूड़ना बचना घाघरा पान टोला अरा पुसो लुरकुड़िया ती ओरे मनी। दरा 1979 ईस्वी चान नू माघी कुकोय लुरकुड़िया सिसई ती मैट्रिक गही बिड़नन कट्टिया। 1983 ईस्वी चान नू बैजनाथ जालान कोहाँ लुरकुड़िया ती बीए गही बिड़नन कट्टिया। दरा एमए नना गे राँची बरचा और 1986 ईस्वी चान नू राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया ती कुँड़ुख़ नू एमए नंजा। टूड़ना बचना गही नलख मुंजिया दरा सिनगी दई जन कल्याण नामे ती ओन्टे ख़ोंड़हा कमचा। दरा कुँड़ुख़ ख़ोंड़हा अरा अयंग कत्थन परदना पंथ नू नलख नना हेलरा। ई मझी 1991 ईस्वी चान नू संजय गांधी मेमोरियल कोहाँ लुरकुड़िया नू कुँड़ुख़ बचता गे चाजरा। सन्नी बेड़ा तिम इदी गही लोला पुरखन्ती नेग धरम खतरी बग्गेम रई। इदी गही टूड़का पुथी कुँड़ुख़ कत्थाइन 2005 ईस्वी चान नू बीड़रा। इदी गही निमराजका पुथी फग्गु चंदो अरा खद्दी चंदो 2004 ईस्वी चान नू बीड़रा। इदी गही नम्है चोन्हा कत्था कुँड़ुख़ डाड़ा ओन्द अरा एंड़ बेचना बेचना नू गन डाड़ा ओन्द अरा एंड़ और कुँड़ुख़ कत्था कोहाँ पुथिन हूँ निमराजकी रई। इदी गही टूड़का डंडी, कत्थडंडी, कत्थटूड़ अरा खीरी गुट्ठी ढेरिम बग्गे अतखा कागद नू चिपिरकी रई। तो नाम इन्ना प्रोफेसर चौठी उराँव गही जीवनी के बारे नू अक्कत बाचचकत। तो होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे तइन बागदन।